नहीं नारियल सजलू। आप सुन रहे हैं अरविंद मेहता की आवाज। नहीं नारियल सजलू। घाट जाएला बारू छटपटाइल हो, अभी उखिया बाजार से न आइल हो। अभी उखिया बाजार से न आइल हो। घाट जाएला बारू छटपटाइल हो, अभी उखिया बाजार से न आइल हो। बोला तरुआई से पीटा दे बुझे से नहीं नियम तू कइलू हो। दहुरा मेरे भौजी नहीं नारियल सजलू हो। कहाँ रहे ध्यान तोहरो की बतिया भुलैलू हो। दहुरा मेरे भौजी नहीं नारियल सजलू। काहे कोइलू तू ऐसन गलतिया, ना मानेलू देवर के बतिया। बाटे ऑफर ई मांगे के माफी, बाटे दी है रंग में परसादी। बाटे दी है रंग में परसादी। काहे कोइलू तू ऐसन गलतिया, ना मानेलू देवर के बतिया। बाटे ऑफर ई मांगे के माफी, बाटे दी है रंग में परसादी। भइल नाराज छठी माई तोहरा पयबी दियरी न बरलू हो। सुपली में ये भौजी नहीं नारियल सजवलू हो। कहाँ रहे ध्यान तोहरो की बतिया भुलैलू हो। सब सामान हम दिहनी लिया के, नारियल वो न कहलू जिला के। दिनेश बेदर्दी रहे साथे, अरविंद मेहता गइल रहे घाटे। अरविंद मेहता गइल रहे घाटे। सब सामान हम दिहनी लिया के, नारियल वो न कहलू जिला के। दिनेश बेदर्दी रहे साथे, अरविंद मेहता गइल रहे घाटे। छठी माई के परब कहीं बसरत गाना उनके बजवलू हो। दहुरा में ये भौजी नहीं नारियल सजलू हो। कहाँ रहे ध्यान तोहरो की बतिया भुलैलू हो। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा।